जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। आज मैं बनाए बर जात हों गाजर, आलू और मटरा के साग। और मटरा तो अभी ठंडी है करके हमला अब्बड़ मिलत हे, तो एकर सब्जी काबर नहीं बनाबो। चलो तो शुरू करथन। संगवारी हो, एकर मैं हा दू ठन आलू ला अच्छा से छील के काट डाले हों नान नान, और दू ठन गाजर ला भी गोल गोल आकार में काटे हों। और ले हों एकरा एक कटोरी मटरा, और एला मैं हा गरम पानी में थोड़ी देर बर भिगा के रख दूहूँ, और सब्बो साग ला अच्छा से धो लूँ। एकर मैं हा कढ़ाई ला गरम होए बर राखे रहे हों। एमे डालत हों 2 चम्मच तेल। तेल जैसे गरम हो जाही, एमे मैं डाल दूँ तेजपत्ता, नानचुन दालचीनी और तीन ठन काली मिर्च। तीनों भुना जाही, तब मैं एकरा डालहूँ दू ठन प्याज। एला मैं हा चॉपर में छोटे छोटे काटे रहे हों। और एला हमन थोड़ा सा प्याज ला भून लेबो, हल्का सा सॉफ्ट कर लेबो प्याज ला। तो संगवारी हो, एकर मैं डालत हों तीन ठन हरियर मिर्ची, एला भी मैं नान नान काटे रहे हों। थोड़ा सा हमन एला भूंज लेबो। और संगे संग एमे डाल देबो 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट। और बढ़िया से एला एकर कच्चापन जात ले भून लेबो। देख सकते हो एकर आप मन, हमारा प्याज अदरक लहसुन के पेस्ट अच्छा से भुंजा गिस हे। तो एकर मैं डालत हों दू ठन टमाटर, एला भी मैं चॉपर में चॉप कर ले रहे हों। और बढ़िया से टमाटर ला भी हमन पका लेबो। एकर संगवारी हो, हमर टमाटर थोड़ा सा पक गिस हे, संगे संग मैं डालत हों हल्दी पाउडर, 2 चम्मच लाल मिर्च पाउडर, 2 चम्मच धनिया पाउडर और आधा चम्मच सब्जी मसाला। और ऊपर से एकर मैं पानी छींतत हों और अच्छा से मिला दूहूँ। तो बढ़िया से सब मसाला ला हमला भून लेना है संगवारी हो, ताकि एकर से थोड़ा भी कच्चा टेस्ट झन आए। तो देख सकत हो, मैं हा टमाटर ला अच्छा से चम्मच चलात हों, बढ़िया से खो देत हों। त एला पके बर हमन थोड़ा सा आधा कप पानी डाल देबो संगवारी हो। अब एला अइसने पके बर छोड़ देबो बिना ढाके। तो संगवारी हो, 3 से 4 मिनट के बाद आप मन देख सकते हो कि हमर टमाटर ह सफा पानी ला सोख लिस हे, मतलब हमर टमाटर ह चुरत आ गिस हे। तो संगे संग एमे मैं डालत हों 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च, एकर से हमर सब्जी के कलर ह अच्छा आ जाही। और डालत हों मैं नमक, नमक आप मन अपन स्वाद के अनुसार डालहू। सब ला अच्छा से मिला देत हों। तो संगवारी हो, अभी तो बहुत मार्केट में फ्रेश वाले हरे मटरा आवत हे, और अभी तो एकर भरपूर लाभ उठाना चाहिए। तो एकर मैं डालत हों मटरा ला, जेला मैं गरम पानी में भिगा के राखे रहे हों। अब एला भी मैं थोड़ा सा भूंज लूहूँ। थोड़ा सा एला पानी डाल के चम्मच चला दूहूँ संगवारी हो, अउ एला ढाक देबो अउ 1 मिनट बर पकन देबो। तो 1 मिनट के बाद संगवारी हो, जैसे मैं ढक्कन ला हटा हों, आप मन देख सकते हो कि सब्जी के कलर कत्तिक बढ़िया आ गिस हे अउ सब्जी ह हमर तेल ला रिलीज करिस हे। आप मन देख सकते हो कत्तिक बढ़िया सब्जी दिखत हे। अउ मैं एक थोड़ा सा चम्मच चला दे हों। अब मैं ऊपर से डाल दे हों गाजर आलू ला, जेला मैं ह धो के राखे रहे हों। अउ एला भी हमन चम्मच चला के थोड़ा देर बर भूंज लेबो, काबर कि हमर मटर ह अउ मसाला ह तो भुंजा गिस हे, गाजर आलू ला भी भूंजे ला पड़ही। एला एक कन ढाक देबो 1 मिनट बर। अब 1 मिनट के बाद हमन ह एला देख लेबो। हमर गाजर आलू ह एकर अच्छा से भुंजा गिस हे संगवारी हो। अब एमे हमन अपन रसा के हिसाब से पानी डाल देबो। जतिक आप मन ला रसा चाहिए, वतिक आप मन एमे पानी डालहू, या सूखा बनाना चाहत हो तो ओकर हिसाब से भी आप मन पानी डाल सकत हो। तो मैं ए करा छोटे से गिलास में 1.5 गिलास के करीब पानी डालत हों। अब एला ढाक के मैं हा 6 से 7 मिनट तक पका लूहूँ। तो 6 से 7 मिनट के बाद देखत हो संगवारी हो, कति बढ़िया हमर साग दिखत हे। त एकर मोला जतिक रसा चाहिए रहिसे, वतिक रसा अउर गिस हे, अउ मैं अतरी पान रसा में सब्जी ला पका लूहूँ, मतलब गैस ला बंद कर दूहूँ। अउ एकर मैं डालत हूँ 1 चम्मच गरम मसाला, एला भी अच्छा से मिला दूहूँ। त एकदम अच्छा से कंसिस्टेंसी में हमर सब्जी बन के तैयार हो गे हे, ना एकदम रसा है, ना एकदम सूखा है। एकर में डालत हों धनिया पत्ती अउ हमर सब्जी ह चूर के हो गिस हे तैयार। एला आप मन रोटी, भात, पराठा सब के साथ परोस सकथो। ये ह खाए में बहुत अच्छा लगथे। तो संगवारी हो, आज के वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दुहू, शेयर कर दुहू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। अउ जे संगवारी मन ह कर दे हे, ते मन ला बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला रेसिपी आप मन कौन सा देखना चाहू, मोला कमेंट्स बॉक्स में बतावव, मैं जरूर अपन चैनल में अपलोड करे के कोशिश करहूँ। अउ मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।